जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। पिछले वीडियो म आप मन देखे हो मोर भैया के चुरमाटी के वीडियो। त आज हरे मायन, त मायन के रस्म चलत हे। हमन एदे मड़वा छाबत हन, अउ एदे मोर बड़े पापा के ओकर बेटी के ऊपर मुड़ में करसा रखे हे, अउ दीदी ह ओकर मुड़ में गंजी भी मढ़ा। अउ ए जगह हमन ह सबो बहिनी मिलके मड़वा छाबे के साथ साथ फुल मस्ती करत हन, हंसी मजाक, गाना गा गा के, डांस कर कर के, हाथ ला उठा उठा के सब झन अच्छा से एंजॉय करत हन संगवारी हो। अइसने शादी बर बिहाव में सब बहिनी मन तो शादी हो हो के चल दे हे, अउ ए त एदे एक साथ इकट्ठा होए हन संगवारी हो, त फुल हंसी मजाक चलत हे। सकलाबे एक जगह त बहुत अच्छा लगथे। ये शादी 2018 में होए हवे। अउ ये दे छोटे से लड़की दिखत ना लाल ड्रेस पहिन के, तेकर शादी ह अभी 2023 में होइस हवे, वहू मोर भतीजिन हरे। अउ ये जगह सब झन मोर बुआ अउ बुआ दादी अउ नानी बैठे हवे। बुआ दादी मतलब मोर बाबूजी के बुआ। मड़वा छाबे के साथ साथ करसा ल भी छाबत हे ये दे मोर बुआ हा। अउ हमन हा देखो संगवारी हो, चावल में कलर मिला के कतना रंग बिरंगा कलर बनाए हन हमन हा। अउ उही ल मड़वा म छाबत हन, त कतना सुंदर दिखत हे। अउ उही कलर बनाए हन तेला मोर बड़े भाभी ऊपर, मोर बड़े पापा के ओकर बेटी ह लगात हवे पूरा। त मोर भतीजा गुस्साए हवे कि मोर मम्मी ऊपर काबर लगात हस, अइसे कि मारत हे, तिहां ले मानत हे ओहा। तभो ला के ओद लगातेच हे संगवारी हो। उही कलर वाला चावल ला करसा म भी लगाए हन, त करसा कतना अच्छा दिखत हे। अउ देखव, मोर माँ, मोर बाबूजी ह हमर घर के देवी देवता के पूजा करत हे। अउ उही कमरा में हमन सब झन बैठे हन, मैं, बुआ अउ सब लइका लोग मन ह। ए मेर दो पोनी ला मिला के तेल हरदी लगा के माता के स्थान मेर चिपकात हे, काबर कि जैसे दो पोनी चिपके हे, वैसे पति पत्नी उम्र भर हमेशा एक साथ रहय अउ जिंदगी ला आगे बढ़ाए, ऐसे करके चिपकात हवे। ये दे देखो, मैं अउ मोर मौसी के बेटी बैठ के देखत हन, पूजा पाठ करत हे हमर माँ बाबू ह तेला। पूजा पाठ करके दे मड़वा मेर आगे, करसी में हमर बाबू ह सात लोटा पानी भरत हे। ओदे हमर माँ अचरा लगा के धरे हवे, एल my भरई कथे। ये दे हमर माँ अउ बाबूजी ह उपास हवे, सुबह से माय भराही, ओकर बाद में खाना खाही। ओत पानी ल भर डरिस करसा में, तब एमे सात ठो बत्ती लगा के दिया जलाही, करसा ऊपर मढ़ाही। ए दिया जल गे, ए दिया ह शादी के होत ला जलते रही। अभी ढेड़हिन के काम ला मोर बड़े बहिनी करत हे। हमन शादी में सब्बो बहिनी मिलजुल के काम ला करथन। हमर बड़े पापा के छह झन बेटी हवे अउ मैं एक झन, त सब्बो मिला के हमन सात झन हरन संगवारी हो। त ये हमन ह तेलवाए जाथन बइगा घर। बइगा घर पहुंच गे ने दे, पानी उछार के स्वागत करत हे। ए पर्रा में हमन हा नारियल, हल्दी, तेल लाए हन, ओला धर के बइगा ह जाही शीतला माता में, उहाँ पूजा करही, मौरी बांधही अउ माता रानी हल्दी तेल चढ़ाही। ओकर बाद उहाँ से लाही ते हरदी ला हमर भैया ऊपर लगाबो हमन हा। बइगा पूजा करके आत ला एती नाचा बाजा चलत हे। बइगा घर से हमर घर जाथन हमन हा। बइगा पारा म दादी हवे, तेला नचवाथन हमन। घर आगे, पानी उछार के मेहा पाँव परत हूँ। ए दे घर अंदर जात हन हमन ह। एक भांवर घूमत हे ओदे मड़वा ला, ओकर बाद हमर देवता घर में जाही, हरदी लाने हे तेला रखे बर। अब फिर जात हन बढ़ई घर। ढेड़हा मन जो लकड़ी काट के लाने रिहिस ना चुरमाटी के दिन, ओला पीढ़ा बनाए बर दे हवे मंदरोहन ला, त ओला परघा के लाए बर जात हन पीढ़ा ला उंकर घर। ए दे आगेन उंकरो घर। पीढ़ा बन गे, ओम हरदी तेल लगा के रखे हे, इही ला लेगबो घर। अब पीढ़ा ल भी लान डरेन। हमर बहिनी ह चौक पुरे बर लिपत हवे, अउ चौक पुरत हे पिसान से ओहा। चौक भी पुरा गे। अब मेंह निकालत हूँ हमर भाई ला हरदी तेल चढ़ाए बर, जो पूजा करके लाने हे हरदी उही ला। दो पीढ़ा लाए रहिन, तेमे के एक ठन में बइठी हरदी तेल चढ़ाबो, अउ एक ठन ला मड़वा म बांधत हे। अउ देखव तो जो मड़वा म चावल लगा रहिन, तेह कतना मस्त दिखत हे। अब भैया ला हमन ह तेल हरदी लगात हन। मोर ढेड़हा भी हरदी तेल चढ़ात हे, पहली बार चढ़ात हे, त वो जानत नइ हे, त मोर भाभी बतात हे कि दू बेर अउ चढ़ा कहिके। सात झन होए हे कि नहीं करके मैं गिनत हूँ, सात झन तेल चढ़ाना जरूरी रथे, तेकर नाम से। तेल हल्दी चढ़ गे। अब ढेड़हा मोर भैया ल पा के लेगत हे देवता घर में। अब न संगवारी हो, मायन ए आज त एक तेल रात कन चढ़ही, ओकर बाद पूरा इहाँ रात भर मायन जगई चलथे। इतना नाचथे संगवारी हो कि बाजा वाला मन असकटा जाथे। अब मायन के एक तेल तो चढ़ गे त डांस तो बनथेच।